अखी बहु सोनिया ढोला बेचांजला काला कजल न पायो काहे मामला ढोला चांजला ए अखी बहु सोनिया ढोला बेचांजला काला कजल न पायो काहे मामला ढोला चांजला अखियां लावी वे ढोला बेचांजला अखियां करन तबायो काहे मामला ढोला चांजला तून अखियां लावी वे ढोला बेचांजला अखियां करन तबायो काहे मामला ढोला चांजला